ना लगे न काची उमरिया। लाज लागत है राजा बाबू भैया, जहाँ जाता नहीं जा, जब माइक पर बोला था ना कि अश्लीलता पर ध्यान के करो चलते, खाली के चलते गहूं के संग संग घूनो पिसात कि आई हाथ से समय अरे गुजर जाते, अरे लोग चाहता बनाई गल जाता यूट्यूब खोल के देखिए चैनल बा जेकरे मन आवता भोजपुरी का अठवा सूची में ले जाए खातिर आके लाइव बोले लगा। राजेश भैया के माध्यम से हमनी के सुनील गुप्ता जी जेकरा टीवी के दुकान बा एक बात पर विषय पर तनी अभी दूसरा विषय पर बा हार्दिक अभिनंदन देते कार्य करो दुगो मगहिया जवान बा हां जी लाइव अवतरण तो कोनो गनिहार कम बेसी फुहर गावे उ आके लाइव बेटिए बहन से शुरुआत करता दुए भाई बाले रो सब देखलो हम यूट्यूब पर हां जी जे करे मन बा उहे बारे भोजपुरी के सुधार है खातिर आवत ऐसे हमारे कहे का परत असल के विरोधी करे गोरिया के फेसबुक सब बके बाबा गाड़ी की हवा से अरे कहो के अरे सुधर जाता हो गाड़ी की हवा से अगर गाड़ी दिहला बुलडोजर बाबा ब्यास तो चाह गाड़ी देहला पिटाइला से सुधार कर रहे तो सबसे पहले बूढ़ा बया सुधार हां जी यूट्यूब देखिए बताओ जब निमने से पैसा कमा तो माई बोल की गाड़ी देहला से ये लोग चाहता हमने के लक्ष्मी नारायण बाबा कीर्तन बाबा लैदन के मामा श्री लैदन के मामा बानी जी जहाँ कौन खाने जाऊ गाँव हमने के हो जाला तो हमारो मामे लगो मामा के बार बार पौला दूगा आदरणीय पारी मंग तिवारी जी हाँ लैदन के मामा जी तो मामा के हम बोल लगे मामा हाली हाली अच्छा बाकी भाव बाबा तिलक बियाह छेका परोजन में आके सुने बार बोली तू हमारे जाए का धर्म हो हम जाए तो वहाँ का मन भूल जाएगा तू आगे रहो तो तहरा के कुछ मिले तो हमारो मिल जाए निमन चीज आगे लगे असल तिलक बियाह छेका परोजन में आके लोग गलती सर
आजा जुली फिर चल जाऊ हमनी के बैंक में बा बात तनी आवे के बाद हम तनी आजा हां जी आज हमारे घरे बाबा रहुआ घरे तिलक ब्याह छे का पड़तन हां तो पूरा सज्जन समाज के हां जी डीजे वाला भाई हां जी 4 गो लाउडन के खड़ा करा के हां अब बजाओ तालो हां आज तनी ढील द ढोणिया के छील दो हां मेरी दुख में रो भाई हमरा कहे गीत है ऐ सब सुनता डीजे वाला भाई लोग परछावन पर के ना रहला हमर बेटी बहिन नानी काकी आजी सब लोग परछावन पर रहला ओ जब गीत बजता आवे बलमुआ मुलायम कर चाट है तनु ऊपर बाड़ू तना गोर त नीचवा क्वेश्चन होई तो बजे तनु हां जी हम मेरी दुख में हमर माल कोई लूख में मार में सटा के लोहा गरम तमाम ऐसन गीत तिलक ब्याह छेका पर बजता बाकी एगो कोई सजन खड़ा होके कह दे ए डीजे वाला भाई ए जब बेटी बहन बड़ी ऐसन गीत मत बजाओ बाकी बाबा हमने के ब्याह है जा जहां माइक लेके खड़ा भनी जा हमने के लोग जैसे रहुआ कहनी है तका है कहीं ना कहीं भोजपुरी मसलिंदा फैल चुकल बा आई फैलैले बाके के और के सटवा में जन गावत लो शीशाओं में बन होके हां जी हमनी के कबो ना ओकर प्रमाण ई बूढ़ा बड़े यूट्यूब खोल के देखो खाली एगो मजाक कइले बड़े कि फलाना के लोहावा फलाना में घुसावले तले आके दू झापड़ी का लोग मरले तबो जवान टाइटे तबो टाइट होके देखो गावत बड़े देख हमार पहले वीडियो बा कहत त भेज दे कम से कम कलिए में डूब जो रे हम मर जाती चूल्हे भर पानी में डूब कर मर जाती कि प्यास जिसको कहा जाता है समाज में कोई उस पर थप्पड़ छोड़ दे और फिर गावते बा राम हो रहा दिस इज बॉडी तो चौपल ऐसे से कहता नहीं तिलक बिया है छक्का पर जब में आके लोग नाचता बाबू गाना सबका सोझा और सुन लो जोहरा जाता हूँ सबका सोझा लोग चाहता बनावा बाकी बिगड़ जाता कहाँ जाके लगी भोजपुरी अथाती बदले के सोच पड़ी कमलेश देहाती काहे मुखिया जी हम दुकानदार हैं हम शाकाहारी बनौले बने मांसाहारी बनौले बने अब रवा के कहे के का करवा को समोसा खा ले और रवा मन बनले बने कि हमारा का मुर्गा के लेगे पीस चाहिए और वो समोसा खाई नहीं खा सकत ना भोजपुरी साचो सब सुधार करे के बा तो हमरो सुधार के पड़ी संगे संगे रवो सुधार के पड़ी नहीं तो बड़ा भरत शर्मा ले निमन कोई गायक ना हो स्वर सम्राट लगेला एगो गीत 5000 जाए में हुब टूट जाता आज तक ढोढ़िया लगाना हां चाहिए बाप रे कोई गो मिलियन कितना मिलियन चल गए हां जी बताइए राम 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 नवरात्र में खाली ले भरत शर्मा बताइए तो हमनी के दोनों आदमी के सुधारे के पड़ी तब जाके भोजपुरी सुधारी हसन व्यास जब मैं खटा के अच्छा हम झटिया गणिया के बात करो दू फाइट मुंह पे तब जाके भोजपुरी सुधारी नहीं तो कहते नहीं राजधानी डीजे कर्मा के धरती से पुरस्कार हार्दिक अभिनंदन के जयकार बा कहां जाके लागी भोजपुरी अथाती बदले के सोच पड़ी कमलेश देहाती काहे कहते हैं कि अपना बात से अरे मुकर जाता हूँ अपना बात से मुकर जाता हूँ लोग चाहता बना आदमी हमने प्रमोशन बाबा बहुत रुपया पुरस्कार देनी बाबा के गोल लगत नहीं केने बनी अच्छा अच्छा बाबा जाते हमार तो जाती है पूजा करे वाला जात के हजाम है पैसा खातिर जूता चप्पल कहत हो हमार तो ढोले काम बा हालांकि वो जात के बर में जी हैं बाबू साहब के टाइटल लगा के घूमे उधर गोभी के खेत बा हमारा मुझ को ध्यान मत दो अपना खुरपी पर ध्यान बताई तू बोला हमारे से होता ऐ लड़का के तू कहे लगला
राम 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 90 बरिस तक आता चल यही तरह 3 जना चल गए के जी बूढ़ा हां एगो है मुनीलाल मुनी लाल एगो है लड़का ने का सुतल हां ये हॉस्पिटल का बदलल है कहाँ चले गए कहां चल गेले गंगा जी नहाए अच्छा अच्छा नहान लग रहे हां तो सोचो लोग ये भाई सुनने बन जा कि गंगा जी में नहैला पर हां पवित्र पवित्र आदमी हो जाए पूरा तो सोचो लोग कि कपड़ा पहन के नहैला पर पूरा पवित्र ना हो ना पूरा पाप कर पाई ना पूरा माने थी ना हो हां आ एक ही मोटरसाइकिल पर 3 जना गए रहे हां अच्छा तो सोचो लोग कि तनी अंधारे बा हां तो काहे ना मोय कपड़ा खोल के नहा लिहल जाए हां तब जान जाए कि 3 जना मोय कपड़ा उतार के बोल दिया लो रख दिहल लो आ जाके गंगा जी में अपन डुबकी मार के नहाए लागल डुबकी मार के नहाए लागल आ तनी दूरिये पर नहात रहे लो आ तले एगो बंगाली छिंगारा रहे जानन सिंगारा हां आई रहे बंगाल से देखलस कि पैसा रुपया तो मैं बगलिए में न हो आई तीनों उघारे होके नहात रह से का कहलस कि 3 जना के कपड़ा वाले लेके चल दिया लो आई को लोग के आँखिए के सोझा लेके जाता आई चिल्ला दवाई औ लमे लिहलस अपन भागल बा अब तो फेरा में पड़ लोग के अब तो दिन हो गइल बा आ 3 आदमी बिना कपड़े के बानी जाए आ लोग आवे लागल नहाए जाइल के तरी जाई अब बड़ा चिंता में पड़ गए तो अब धीरे धीरे बेरा बितावत बितावत साँझ कर दिहल अब बिना खैले पियले वही में बोहियात रह तो मैं मुनीलाल मोटरसाइकिल चलावत रहे आ बीच में रहले बूढ़ा भाई आ सबसे पीछे रहले रामदरस रामदरस भैया पीछे रहले उनका के कुछ ना कहो ना आ जान जाए कि मोटरसाइकिल अब गंगा जी के तीर रहे अब का कहलो कि कहलो कि एगो दिमाग लगावल जाए हां मोटरसाइकिल के आगे बार टंकी बढ़ले भैया एक जना के तो सही कवर हो जाए अब बीच में बूढ़ा भाई रहले कहले कि हमार तो दोनों ओर से कवर बा आराम दर्श भैया तरी पुरान भले कहले कि हमारा कोनो दिक्कत नहीं था केहू देखबो कर के का हो जाए के करा नहीं थे हां जी अब गाड़ी चलल हां खासा दिन आइए न दादा रुको और मोटरसाइकिल चले लगल जल्दी रहे भैया अब गछकी होला तीर पर जब गचकिया पर घुस के न हां बेलो को मन तब पीछावा से कहस रामदरस भैया हाय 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 और गचकाओ मेरा पंडीला डूब रहा है क्यों गचकाओ मजे में गच देने मरले कागवा मुड़ा आगा रहल बूढ़ा हां ई कहस में कि मजे में तो बूढ़ा कहस घुस गल भी रही है ये क्या कर रहे हो हम तो बहुत असभ्यता में हैं कभी खुशी कभी गम कभी कभी खुशी कभी कभी ढेर तो जो नागवा हंडिलवा संभाल रहा मुनीलाल भैया तो पीछा से कहस रामदरस भैया कि आए हैं मजे में हैं हम तो कहस कि कबो खुशी कबो गम तो ई स्टीयरिंगवा धइले धरे कहते रे के चुप रहो सब बर्बाद हो गए बस उनका के तेल के टंकी पर लेके चल गए दिया फाटे फाटे भरे हैं अरे राम राम हसन के को बहरा दिया हां हां ऐसा न के क्या ऑन मन माय गॉड ऑन मन अच्छा मर्द तोर घर ने खाइल का नहीं टेलीफोन हम कॉल है तनी बोला बना बेल मुंह के बोला ए देवर बाबू अरे काहे हमारी तनी भौजी अपन मोबाइल तो कुछ के बिक देहनी काहे हो किस पिदबा मरद से अच्छा ला का करबू नंबर दे दी बाती आई केकर नंबर दे दी उनकर परदेसिया के अच्छा लिखा नंबर बोली 95 पिया के 500 पिया के लगावन सेक्सिया के आगे तक पुनः ना तक गिलास ले लेता है गोल माल गोल गुजले उठाइए ना बूढ़ा में घुसाइए ना
हेलो हेलो के बोलते हैं? अरे कहाँ लगेले बड़े परदेश लगवले बन तो जगह है पला गल और गाँव घर बाकी ना काम है लो बताई रोरा फागुन में इतना सटल रहनी कि रोगी बन गई अच्छा आ चैत में जाके रोरा जोगी बन गई नी तो का बात बा का कहते हैं बुलडोजर बाजी बाबा के बोला के रोरा के हम उखड़वा दे अरे तक का बात भाई बोला आगा आगा खेत बाड़ी काटे के बा मैं झनो झनो पाकी गई बा मैं झरता अरे ओरे परदेश जाके बसल बन कोले बने सही है जी रोरा जाता नहीं हमारे के ले चली तो रोरा ना ले गई एक तो चैत के महीना ऊपर से बसंत ऋतु ई महीना के खूबी हरियर मिर्चा एकदम मीठ हो जाला अब भातर कैसन मीठ होई ऐसन मौसम में तो मोर अपना मोरनियों के ना छोड़ला रोरा नहीं खिजलत ना बोली हमारे से सुन जी बिंदे है नदी बिन बारी जी बिंदे है नदी बिन बारी ऐसे ही नाथ पुरुष बिना नारी सोलह श्रृंगार भरल बाटे अगर राजा जी पजरा रही है इहे कजरा कितना निक लागी हम कितना सजौले बनी कितना झमकौले बनी अगर राजा जी पजरा ना रही ना इहे कजरा बुझाई की कोरिका के समान ए राजा जी गौना करा के गोइनी तो बतिया रही अब बतिया नहीं खेराई गई अब जो बना जुआर पानी छिड़काओ पानी छिड़काओ बढ़ता जा रहा है कुछ कहते हैं भाई ना कहूँ एकदम निकल के नहीं जा रहा अरे महाराज भारतवर्ष में प्रथम नचनिया जिले रवा कौनो पुराण से कहीं ई कथा के जानकार रोज रोज सब यूट्यूब पर देखल हो कौन ई नचनिया नहीं है बाकी ई नचनिया हो नचनिया के दान ना कर सकले कहीं